तोरा और के पेट भर गेलो। अब कनिए दूर रह गेले त से तोरा और के ममहर बुझली। बदमाशी नहीं करी है रे, तोरा समझा दे छो। तू मौसी से लुचलू नहीं करी है बुझली ना। हम नहीं करबो की चल हो हमरा तो झाड़ा ले गेला। चल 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 बोतल ले कनिया दूर एक के हो राजा भाई कत गेला भाई रो या बुला तो धोनी में हरा गेले मेरे बाबू बाबू बाबन छोटका बुआ हरा गेला नहीं मिले छै अखिन के तो तू दोनों कोई गली झाड़ा फिरेला। हां तो ओतै से नहीं है। चल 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 भैया भैया कत गेला भैया ला गेलिए फेर हमर भैया कत कहां भाग गेले भैया भैया हमर बाप चिनारे साथे दुआरे चलेगा हम गुस्सा गेलिए हमर भैया कत चल गेले भैया भैया बाबू रो पही चो कत्ता गेले रे छोटुआ रे पापा भैया रे छोटुआ रे छोटुआ पापा अरे या